नमस्कार प्रणाम भैया, मनतोष सिंह। नवरात्र के पावन बेला में स्टार ज्योति म्यूजिक के तरफ से एक देवी गीत प्रस्तुत करे जाता है। जौन एल्बम के नाम ले ले अया ललकी चुनरिया हो। हमें आशा ना पूरा विश्वास बा आप लोग के जरूर पसंद आई। नवमी पूजाई कलशा धराई अये दुआरे पर मयरिया ए जी सुनो तने। नवमी पूजाई कलशा धराई अये दुआरे पर मयरिया घाटला यार बजरिया ए सैया ले ले अया ललकी चुनरिया हो। घाटला यार बजरिया ए सैया ले ले अया ललकी चुनरिया। नहीं बाट धूप दीपू नहीं बचुनरिया कलुए न होई सैया माही के पूजहिया मनवा में आस बाटे अइहे मयरिया झुलुआ लगाता सैया निमिया के डलिया महिमा महान बा। नहीं बाट धूप दीपू नहीं बचुनरिया कलुए न होई सैया माही के पूजहिया मनवा में आस बाटे अइहे मयरिया झुलुआ लगाता सैया निमिया के डलिया। आस लगल बा भक्त जुटल बा पूज माई के जय करिया हो। घाटला यार बजरिया ए सैया ले ले अया ललकी चुनरिया हो। घाटला यार बजरिया ए सैया ले ले अया ललकी चुनरिया। मालिनी से कह के गो हारी गुथवा दी मन तो सवा कावा से पचरा गवा दी बनवारी जी से गो गीत लिखवा दी राजू राठौर जी के संगम बुला ली नवरात्र जागरण जी। मालिनी से कह के गो हारी गुथवा दी मन तो सवा कावा से पचरा गवा दी बनवारी जी से गो गीत लिखवा दी राजू राठौर जी के संगम बुला ली।